बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माउनि की जय। गुरुअड़ी प्यारी साध संगत सभिनी खे ओम शांति। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। सत्संग आइन केरी आया। सत्संग आइन केरी आया। अजा मेल है कनका वारा। अजा मेल है कनका वारा। ब्यावी लखत हजार बाबा सत्संग में। ब्यावी लखत हजार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। पाप अंदर जाजे खोलाए। पाप अंदर जाजे खोलाए। एकदम निकले अचे तो खाए। एकदम निकले अचे तो खाए। बिया बिया सवर दुआरे बाबा सत्संग में। बिया बिया सवर दुआरे बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। चोरी आयो चोरी करनो। चोरी आयो चोरी करनो। कूड़ कपट मां कुछ न करनो। कूड़ कपट मां कुछ न करनो। घड़ी पलकद सार बाबा सत्संग में। घड़ी पलकद सार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। ओम नाम जी बेड़ी आए। ओम नाम जी बेड़ी आए। सब कहेंगे जी पार पहुँचाए। सब कहेंगे जी पार पहुँचाए। केवट बनो करतार बाबा सत्संग में। केवट बनो करतार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। ऐल्यातायव कुबेर समायव। ऐल्यातायव कुबेर समायव। राजकोट शहर ते दया जुदायव। राजकोट शहर ते दया जुदायव। राम कन्हव जयकार बाबा सत्संग में। साईं लाला कन्हव जयकार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग
संग में हली अचो हिक बार बाबा सत्संग में। बोल सतगुर देव भगवान की जय। जंहिं में आत्म बल न आहे उहो खणी केतिरियूं बि लड़ायूं जीते त बि संसारी लायूं चाड़ियूं खेसि ज़रूरु मुंझाईंदियूं। तंहिं करे हू निबल चयो वेंदो। खेसि सत्संग में जिते आत्मिक शक्ति प्राप्त थींदी हुजे उते वठी वञे त उहो निबल जी सहायता करणु आहे। आत्म बल जंहिंमें न आहे उहो भले ॿाहिरियूं लड़ायूं केतिरियूं बि जीते अचे तॾहिं बि उहो निबल चइबो, माना उन में ताक़त कान्हे। जेसि ताईं अंदरी आत्मिक शक्ति असांखे कान्हे त चए थो उहा शक्ति मिलंदी सत्संगनि मां। अंदरी शक्ति सत्संगनि मां मिलंदी। त सत्संगनि में रोज़ अचूं, जेके नथा अचनि उन्हनि खे वठी अचो, माना सम्झो निबलनि खे असां बल बख़्शियोसीं। एॾी उहा वॾी शेवा आहे। जेके न राह में जुड़ियल न हुजनि उन्हनि खे हेॾे जोड़ियूं। सत्संग में ॾाढी ताक़त आहे। सभु सम्झ असांखे सत्संग मां थी मिले। त पाण बि जेको सत्संग रोज़ ॿुधूं था उहो ॿियनि खे ॿुधाईंदासीं न त उहो पंहिंजो पको थींदो अथव। कुझु बि ॻाल्हि हितां वचन कोई बि ॿुधी वञूं, जेसि ताईं ॿियनि खे न ॿुधाईंदासीं नी तेसि ताईं असांखे यादि न रहंदव, विसरी वेंदो आहे। पर ॿियनि खे ॿुधायूं नी त उहो पंहिंजो पको थींदो आहे। अॻे वॾियूं टिकाणनि में वेंदियूं न, पोइ घर अची पोइ सभिनी खे वरी ॿुधाईंदियूं हुयूं। अॻे एॾा सत्संग कोन हूंदा हुआ ऐं सभु न वेंदियूं हुयूं। वॾियूं वॾियूं जेके ॿुढियूं ॿुढियूं हूंदियूं नी उहे वेंदियूं हुयूं टिकाणनि में। उतां जेको ॿुधी ईंदियूं हुयूं न उहो वरी घर अची ऐं सभिनी खे ॿुधाईंदियूं हुयूं त उहो पंहिंजो बि पको थिए ऐं साम्हूं वारे खे बि सिख्या मिले। अॻे जेके वॾियूं थी वयूं नी सभु मर्यादा मां ऐं सचाईअ मां पाए वयूं। अॻे सचाई ॾाढी हूंदी हुई ऐं मर्यादा। वॾनि जी केॾी अॻे मर्यादा हूंदी। हींअर त माना माॻे कान्हे ईअं चओ त अॻे वॾियूं मर्यादा में हेॾा सत्संग थोरी हूंदा हुआ। हींअर आहिनि ॼण घर घर सत्संग थी पिया आहिनि त उहा सत्संगनि मां हींअर सम्झ मिली आहे सभिनी खे। अॻे जेकियूं ॻाल्हियूं गिलाऊं पचरूं हूंदियूं हुयूं उहे हींअर कोन्हनि, माॻे कोन्हनि। छो जो हींअर सत्संग वधी विया आहिनि त सम्झूं था भई कंहिंजी गिला करणु भई पाप आहे, कंहिंजी हुन जी ॻाल्हि करणु बि भई असांजे लाइ सुठो कान्हे। त हींअर उहा सम्झ वधी आहे सत्संगनि मां। अॻे इहे ॻाल्हियूं ॾाढियूं हूंदियूं हुयूं, हुनजे नुंहुं जी ॻाल्हि, हुनजी धीउ जी, हुनजी ॻाल्हि। हींअर उन मां घणो बचाव आहे, ईअं सम्झो। जेतिरो थिए कंहिंजी बि ॻाल्हि न कढूं। जंहिंमें आत्म बल न आहे जेको मैं मेरीअ जे जंजीरुनि में जकड़ियल आहे तंहिंखे नाम जो जाप जपाइणी ॿधल खे आज़ादु कराइण आहे। जेको मैं मेरीअ में जकड़ियल आहे उनखे नाम जपाइणी, नाम जपाइण माना सम्झो न कि आज़ादु कराए छॾियोसीं। छो जो नाम जपींदासीं त मैं मेरीअ मां असां छुटी वेंदासीं। उहा त ख़बर पए थी न। सिमरन में एॾी ताक़त आहे, उन मां अहंकार नास थींदो आहे। हे मां थी कयां, हे मां कंदसि, हीअं हे हूअं, हे मुंहिंजो आहे। त उन मां माना नाम ई छॾाईंदो। मां मेरीअ जे असां जंजीरुनि में ॿधल आहियूं।
त उन खां जे आज़ादी खपे असांखे त नाम जपियूं। सगल सृष्टि का राजा दुखिया, हर का नाम जपत होए सुखिया। कंहिंखे नाम जपाइणी दुखियनि खे सुखियो करणु आहे। भले सॼे सृष्टिअ जो राजा छो न हुजे, पर उहो बि दुखी आहे जेसि ताईं नाम नथो जपे। ऐं जेको नाम जपे थो उहो सुखी आहे। असां हिते नाम जपण लाइ आया आहियूं, इहो पक करे छॾियूं त मानुष्य जनम असांखे छाजे लाइ मिलियो आहे, छाजे लाइ असांखे भॻवान हिते मोकिलियो आहे। पर असां केॾो हुन खां परे था भॼूं। असांखे सुनहरी मौक़ो ॾिनो अथई भॻवान। ॿियनि कंहिं बि जूण में कोई नाम जपे सघंदो छा? त असांखे केॾो माना सुठो मौक़ो ॾिनो अथई मानुष्य जनम ॾेई करे। हिकिड़ो भिखारी रस्ते ते बीख पियो पिने त हिकिड़ो शाहूकार हितां लंघे पियो त चएसि थो त तूं बीख छाजे लाइ थो पिने? तुंहिंजा हथ पेर सलामत अथई, 10 इंद्रियूं तुंहिंजूं सलामत अथई, तूं बीख छो थो पिने? त चईसि छा कयां बीख न पिना त? केॾे टाइम खां मूं वटि कमु कोई कोन्हे त मां बीख पिनी खावां न, छा खावां? मूंखे काई नौकरी आहे कान, कोई कमु ॾिए त तूं मूंखे कमु ॾींदे, नौकरी ॾे तूं मूंखे पाण वटि। त हू माण्हू न ॾाढो शाहूकार हो। चईसि नौकरी छा, मां तोखे पार्टनर थो कॾहिं। हू त ॾाढो ख़ुशि थी वियो, बिना पैसे। चईसि पार्टनर कंदे? चईसि हा, मूं वटि चांवरनि जो वॾो प्लांट आहे, उन में तूं उहे चांवर भई तूं विकिणी अचिजां, पोइ महीनो पूरो थिए पोइ पाण हिसाबु कंदासीं। त चईसि पोइ हिसाबु कीअं कंदे, मूंखे घणा परसेंटेज ॾींदे? 20% ॾींदे? त चईसि मां 90% तोखे ॾींदोमांइ, ख़ाली 10% मूंखे ॾिजां। सभु तूं खणजां, ख़ाली 10% मूंखे ॾिजां। हू त एॾो ख़ुशि थी वियो ॿुधई त अहिड़ो माण्हू मिले त पोइ ॿियो छा खपे। भले हे चांवर विकिणण वेंदो, महिनत करे पियो ॾाढी, हिनखे ॾाढो नफ़ो थियो। महीनो पूरो थियो, हिसाब जो ॾींहुं आयो त हिनखे मन में ईअं थियो त महिनत त सॼी मां कई आहे, हिनखे 10% छाजा ॾियां? उसन में मां पिनियो आहियां, बुखूं बि मां कढियूं न, हिनखे घर वेठे 10% ॾेई छॾियांसि। हू आयुसि हिसाब वठण, महीनो पूरो थियो। चईसि कर हिसाब। चईसि यार छा ॿुधायां, मूंखे त ॾाढो घाटो पियो आहे, ॾाढा कर्ज चढ़ी विया आहिनि, कीअं मां तोखे ॾियां? मां तोखे ॾेई न सघंदोमांइ। ऐं हू सम्झे पियो घाटो कोन अथसि, हिन कमायो आहे इलाही। त हुन छूटो करे छॾियईंसि। चईसि हाणे जेको कमायो अथई तूं खणी वञ, हाणे सुभाणे खां न अचिजांइ। सभु विञाए छॾियईं। त असांखे भॻवान मानुष्य जनम ॾेई हिते मोकिलियो आहे त 24 कलाकनि मां ख़ाली 9 हिसो मूंखे टाइम ॾियो तव्हां, ॿियो कुझु न। सभु तव्हां खणो,
खाओ पीओ घुमो फिरो जेको खपेव उहो कयो, ऐश कयो, पर 24 कलाकनि मां 9 हिसो माना 2.5 कलाक त मां लहणा माव न, त उहो ॾियण खां बि तव्हां कतरायो था। त असां ॿिन्ही लोकनि खां वेंदासीं न। भॻवान जो चए तव्हां छुटव त असां त किथां जा ई न रहूं न। ॿियो कुझु त उहो घुरे नथो, सभु असांखे थो ॾेई छॾे, 10% त हुन लहणा न। त उन में बि असां ईअं कीरू किनारो था कयूं। भॻवान ॿियो छा करे? बिना मूड़ीअ असांखे 90% मिलनि, इन खां वधीक छा करे भॻवान? छा ॾिए? माना उहो बि असांखे खाइण नथो अचे न, उन में बि असां ईअं हली था वञूं। ही अर्थ कहानियूं जेके ठहियल आहिनि सभु असां ते अथव ठहियल। ख़ाली ईअं न चऊं त असां बसि आखाणी ॿुधीसीं, सभु पाण ते ठहियल आहे। उन जो जेको अर्थ निकिरे थो नी, उन ते असां गौर कयूं। कहिड़ो अनमोल मानुष जनम ॾिनो अथई, सभु करे था सघूं, ऐं सभु चए थो छूट अथव तव्हांखे, सभु कयो, भले खाओ पीओ घुमो फिरो, कंहिंखे झल कान्हे। जेको वणे उहो खाई था सघूं, मानुष जनम में जंहिं ते दिलि थिए उहा शइ खाई था सघूं। ॿियनि जूणनि में खाई सघंदासीं छा? जेको ॿिया खाराईंदा उहो खाइणो पवंदो। ईअं त केॾा आज़ादु आहियूं असां। हीअ भाॼी नथी वणे त हीअ करे ॾे, हे नथो वणे त हे था करे खाऊं। अॼु घर जी नथी वणे त ॿाहिरां वठी था खाऊं। आहियूं न आज़ादु सभु ॻाल्हि में। त कुझु बि केर बि झले नथो, भले जेको बि कयो, सभु कयो, पर माता जन वांगुरु थोरी भक्ति कयो। माता जन बि त ईअं चवंदा न, सभु खाओ पीओ चोड़ियो माणियो, सभु तव्हांजे लाइ अथव, पर थोरी भक्ति कयो। केर बि संत कोन थो झले त तव्हां खाओ पीओ न, चोड़ियो माणियो न। हस्तीअ सारू सभु कयो। नाम खां बेमुख जॾहिं पाण ई दुखी आहे त ॿिए खे सुख किथां ॾेई सघंदो? ॿिए खे ॾेई सघंदो छा? जेको पाण ई सुखी न हूंदो, पाण ई दुखी हूंदो, त उहो ॿिए खे सुख किथां ॾींदो? त नाम खां बेमुख इंसान कॾहिं सुखी रही न सघंदो। नाम ई वॾो आहे, बसि नाम जपण लाइ हिते आया आहियूं, नाम जपियूं बसि। ॿिया कम पोइ पाण ई थींदा, ॿिया कम पाण ई थींदा। पाण खे कुझु ई सम्झूं न त असां आहियूं, असां कुझु कोन आहियूं, पाण खे ज़ीरो करे छॾियूं। भले असांजो कोई मुल्ह न हुजे, ज़ीरे जो मुल्ह कोई न हूंदो आहे, पर ज़ीरो जंहिंजे अॻियां बीह रहे त उनजो मुल्ह ॾौणो करे छॾे। त असां ईअं थी वञूं, भले असांजो मुल्ह कोई न हुजे, पर जंहिंजे अॻियां बीहूं न त उनजो मुल्ह ॾौणो करे छॾूं। ऐं असां चवंदासीं आई एम समथिंग, त पोइ हेठि वञी किरंदासीं।
न ॼाणाइणो आहे, ईअं रहणो आहे। हर हिकु इंसान जो मुल्ह संदसि भावना अनुसार ई थींदो आहे। भॻतीअ वारे जी क़ीमत बेबाह हूंदी आहे। भॻतीअ वारे जी क़ीमत बेबाह, जंहिंजी कथे न सघिजे। एॾो अनमोल थी वेंदो आहे। पंहिंजे चवण सां कुझु न थींदो। भई मूंखे माण्हू वॾो चवनि, मूंखे सुठो करे लेखनि, जहिड़ो कंदासीं अहिड़ा लेखजंदासीं, जहिड़ा कर्म कंदासीं। सुठो थियणो आहे त सुठा कम करणा आहिनि बसि। भॻती करण वारे जो खाधो पीतो पहिरण सभु सजायो आहे। सभु सजायो आहे भॻतीअ वारनि जो। खाइण पीअण पहिरण, उन्हनि खां पोइ कोई हिसाब बि न घुरंदो। न कंदासीं त पोइ उते हिसाब ॾियणो पवंदो। भॻती करणी आहे बसि। जंहिं कम लाइ हिते आया आहियूं असांखे उहो ज करिणो आहे। पोइ ॾिसूं त ॿिया कम असांजा कीअं था पाण ई थियनि। भॻतनि जा कम पाण ई थींदा अथव। हिकिड़ो गुरूअ जो सिखो, उन वटि गुरू थो वञे हिकु दफ़ो। हाणे अॻे ग़रीबी त ॾाढी हूंदी न, हू वीचारो ॾाढो ग़रीब हूंदो, सुकल रोटियूं वीचारो खाईंदो हो। जेको हूंदो हुअसि हुनखे खाइण पीअण जी पई न हूंदी हुई। हाणे गुरू जो आयुसि, हिकिड़े ॾींहुं आयुसि बि ओचितो, हिनखे ख़बर बि कोन हुई। त हिनखे ॾाढो अफ़सोस थो थिए त मां गुरूअ खे छा खाराईंदुसि। मूं वटि त पयूं ई ख़ाली सुकल रोटियूं आहिनि। मां त जीअं तीअं करे खाई वञा। मुंहिंजो गुरू बि आहे पूरन, ब्रह्म ज्ञानी आहे उहो, हुनखे बि खाधे जी कान्हे, पर मां गुरूअ खे कीअं ॾियां सुकल रोटियूं। मूंखे ख़बर हुजे हा त मां ॿियनि खां कंहिंखां खीर वठी अचां हा, चांवर वठी अचां हा, त मां खीरणी ठाहे ऐं गुरूअ खे खारायां हा। पर मां अॼु छा ॾियांसि, मूंखे ख़बर कोन हुई। ऐं गुरू त भाव सम्झी वेंदो आहे न। त गुरू तो चएसि त बच्चा तूं चिंता न कर, जेके तूं सुकल रोटियूं खाए थो न, मां बि उहे ई खाई वेंदुसि, तूं खणी आ। खणी आयो वीचारो, चए थो मां त ईअं पाणीअ में ॿोड़े ऐं खाईंदो आहियां, गुरूअ खे कीअं ॾियां अहिड़ी, मूंखे दिलि नथी थिए। ॾाढो हिनखे अंदरि अञा पछताव थो थिएसि, भई मूं वटि कुझु कोन्हे। खणी आयो गुरूअ वटि त दर तो खड़केसि। दर खोलियो त हिकिड़ी नंढड़ी छोकिरी 8-10 साल में पासे में रहंदी हुअसि। उहा जेसिताईं मुंहिंजे मां अॼु खीरणी ठाही आहे त चयो अथई बाबा खे ॾेई अचणु। हे पाण बि माना अहिड़ो सिखो संत थी वियो हो त हिनखे सभु सुञाणंदा शहर जा माण्हू। त खीरणी ॾिसी ईअं वाइड़ो थी वियो, हिनजे त पेरनि हेठां ज़मीन निकिरी वई, अखियुनि मां आंसू न पिया बीहंसि। गुरूअ खे ॾिनई अची खीरणी। हिनजी भावना हुई मां खीरणी ज खारायां पंहिंजे गुरूअ खे। गुरूअ खे जीअं ॾिनई अची खीरणी त हुन खीरणी जीअं ईअं खाधी चमची खणी तुर त हिनखे शरीर में ईअं झंझनाहट थी वई गुरूअ खे। त गुरू तो पुछेसि त इहा खीरणी केरु ॾेई वई? चईसि बाबा असांजे पासे में हिकु माई रहंदी आहे, हुन जी छोकिरी ॾेई वई खीरणी। त चईसि न, इहा उन जी खीरणी कान्हे, हीअ खीरणी कुझु अजगैबी आहे।
मां ख़ाली खीरणी ईअं तुर चखी आहे त मूंखे ईअं थो लॻे खीरणी किथां ॿिए हंधा आई आहे। चईसि न बाबा मां हुन छोकिरीअ खे सुञाणा, पासे में ई रहंदी आहे, उहा ॾेई वई। ऐं ईअं बि चई त मुंहिंजे माउ अॼु ठाही आहे खीरणी। गुरू हिन जो मञे ई न। चईसि न हल उन माईअ वटि। चईसि बाबा हेॾी देरि थी वई आहे, राति थी वई आहे घणी। चईसि बराबरि मां सम्झां थो, हिन महिल राति जो कंहिं वटि वञिजे न, पर मूंखे पुछणो आहे त हीअ खीरणी किथां आई आहे। हीअ खीरणी हिन माईअ जी कान्हे। चईसि मां उहा छोकिरी ॾिठी, मां त रोज़ ॾिसंदो हुजां, सुञाणा नी, ऐं हूअ बि मूंखे सुञाणे। आया माईअ जो अची दर खड़कायनि। माईअ दर खोलियसि। चईसि तुंहिंजी छोकिरी किथे आहे? चईसि छो बाबा कुझु थियो आहे छा? चईसि न तूं ॿुधाए तुंहिंजी छोकिरी किथे आहे? चईसि उहा त 15 ॾींहंनि खां नानाणे आहे छोकिरी। हू जेको संत हो हिते रहे पियो, जेको सिख हो गुरूअ जो, उहो ॿुधी वाइड़ो थी वियो। हिन गुरूअ चईसि हाणे मंदर में हल। हू सम्झी न पियो सघे त छा आहे भई। आया ॿई मंदर में। कृष्ण भॻवान जो, राधा राणीअ जो मंदर हो। 300 ॾाका मथे। हलंदा वञनि, चढ़ंदा वञनि, चढ़ंदा वञनि। हू गुरू ईअं पियो चढ़े ॼण हवा में पियो उॾामे। मथे चढ़ी विया। जेको उतां जो पुजारी हो उहो उथी आयो। चईसि बाबा तव्हां? त चईसि त अॼु ॿुधाए त तव्हां भई भोग छाजो लॻायो राधा राणीअ खे? चईसि छो बाबा कुझु भई भुल थी वई आहे, छा थियो आहे? चईसि न तूं ॿुधाए भोग छाजो लॻायो आहे? चईसि अॼु असां खीरणीअ जो भोग लॻायोसीं। त उहो जेको गुरू हो न, उहो चएसि थो त मां सम्झां थो त भई भॻवाननि खे सुम्हारे छॾिबो आहे, पोइ उन्हनि खे खलल न पहुचाइबो आहे। पर अॼु मूंखे ज़रूरी कमु आहे, तूं ॾिसी अचु त उहो भोग वारो पात्र पियो आहे उते जंहिंमें तव्हां भोग लॻायो। वरी पुजारी वीचारो मुंझे पियो। चएसि पियो बाबा अॼु कुझु थियो आहे छा? चईसि तूं ॾिसी अचु। पुजारी अंदरि वियो, उहो पात्र हो ई कोन। चईसि न बाबा उहो पात्र त आहे कान जंहिंमें असां भोग लॻायोसीं। त संत जेको गुरू उहो पात्र खणी आयो हुतां। हू पंहिंजी शाल सां ढके उहो ईअं खोले ऐं ॾेखारियसि थो। चएसि थो हे आहे पात्र, चांदीअ जो पात्र हो। चईसि हा इहो आहे, असां भोग हिन में लॻायोसीं। पोइ गुरू हुन सिख खे चएसि थो मां तोखे चयोमांइ न त हे खीरणी जेका आहे कुझु कुदरती आहे। मां ॾिठी ऐं मां सम्झी वियुसि। तूं भले चए पियो उहा छोकिरी खणी आई, पासे वारी खणी आई, पर राधा राणी पाण ॾियण आई अथई खीरणी। 300 ॾाका हेठि लही ऐं पाण खे खीरणी ॾियण आई आहे। तुंहिंजी भावना हुई न त मां गुरूअ खे खीरणी खारायां, तॾहिं हे ॾियण आई अथई। एॾो माना ध्यानु भॻवानु रखे थो संतनि जो ऐं भगतनि जो। जेको संतनि जी आज्ञा खे ओरांगे थो, पंहिंजी संसारी खणी केॾी बि सहायता कनि, मगर हू तंहिं हूंदे बि बेओट आहे। बेओट आहे न। जेको संतनि जो धिकियल हूंदो त संसारी माण्हू केॾी बि हुनजी मदद कनि, सहायता कनि, केतिरा बि हुजनि हुनजा कुटुंबी मिट माइट यार दोस्त,
पर हू अकेलो आहे, ईअं सम्झो, हुनजो कोई कोन्हे, हू पोइ किथां जो ई न रहंदो, न हिन लोक जो न हुन लोक जो। जेको पंहिंजी मदद पाण नथो करे, याने पंहिंजे मन ऐं इंद्रियनि ते जाब्तो नथो रखे, तंहिंजी ॿाहिरूनी मदद ॾियणु कलर वारी ज़मीन में ॿिज छटणो आहे। पंहिंजी मदद पाण करणी आहे, माना उहा आहे उद्यम ऐं महिनत करणी, उनखे चइबो आहे पंहिंजी मदद पाण करणी। साईं लाला राज खे चवंदासीं साईं किरपा कयो, किरपा कयो, चवंदा ओ किरपा खसे तो वठांव छा, पंहिंजी किरपा पाण ते कयो। पंहिंजी किरपा पाण ते, माना उहा महिनत, कोशिश, उद्यम। हुन में ईंदो आहे न आलसिन तां ईश्वर बि हथ हटाए छॾींदो आहे। जेको करिणो आहे पाण खे ई करिणो आहे। ईअं न चऊं त असां गुरू करे छॾियो आहे, माना सभु असांजो थी वियो, न। गुरू करण माना अञा सम्झ पंधु चालू कयो आहे। त उहो हलणो त पाण खे आहे न, गुरू त रस्तो ॾेखारींदो, पंधु त पाण खे करिणो आहे न, त मंजिल ते पहुचंदासीं न। सभु गुरूअ ते रखी न छॾिणो आहे। जेकॾहिं कंहिंजी मदद करणु थो चाहीं त खेसि परमार्थ जे रस्ते ते लॻाइण जी कोशिश कर। जेकॾहिं कंहिंजी मदद करणु चाहियूं त परमार्थ जे रस्ते ते लॻाइण जी कोशिश कयूं, हुनखे इहे ई ॻाल्हियूं ॿुधायूं सत्संगनि जूं, संतनि जूं, जीअं हिन राह में जुड़ी वञे। बसि इहा वॾे में वॾी मदद आहे। जिते बि रहो, जेसि ताईं थी सघे पंहिंजे सुठे वहिंवार सां सभिनी खे ख़ुशि रखण जी कोशिश कर। वहिंवार सुठो रखणो, बसि दादी जन चई विया आहिनि त वहिंवार जंहिंजो शुद्ध हुनजो परमार्थ पाण ई सिद्ध थींदो। वहिंवार सुठो रखणो, अंदरि हिकिड़ी ॿाहिरि ॿी, न कंहिंसां कूड़ न ॻाल्हाइणो, क्रोध न करिणो, कंहिंजी निंदा न करणी, चुगली न हणणी। इहे नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं सभु पंहिंजे हथ में आहिनि। इहे त पहिरियों करे ॾिसूं न, पोइ भक्ति सवली आहे। हीअं त असां चऊं था न भक्ति ॾुखी आहे, ॾुखी आहे, करे ई कोन ॾिठी आहे त असांखे ॾुखी लॻंदी न। पर हे ॻाल्हियूं पहिरियों कंदासीं न, भई कूड़ छॾियूं, क्रोध छॾियूं, ऐं लोभ, मोह, निंदा, पचर, परायूं ॻाल्हियूं उन जूं, इहे छॾींदासीं न त पोइ भक्ति असांखे सवली लॻंदी। दादी जन चवंदा आहिनि इहे ॻाल्हियूं छॾणु माना सम्झी इहो पंहिंजो रस्तो साफ़ करणु अथव। रस्तो जो साफ़ हूंदो त गाॾी जल्दी हली वेंदी आहे न, त हे रस्तो साफ़ करणु आहे। रस्तो साफ़ हूंदो नी त असां नाम सवलो जपे सघंदासीं, पोइ काई रुकावट न ईंदी। बुराईअ खां नफ़रत कर, बुरे खां न। बुरे माण्हूअ खां नफ़रत न कर, बुराईअ खां कर। हुनखे बि सम्झाए ऐं बुरी आदत जेका हुजे उहा छॾाए छॾ। उन माण्हूअ खां नफ़रत न कर त हे किनो माण्हू आहे, जेके हुन में किनियूं आदतूं आहिनि उहे कढाइसि। फासण सवलो आहे मगर आज़ाद थियणु ॾुखियो आहे। सची ॻाल्हि आहे, फासण त सवलो आहे, झटि फासी था वञूं। आज़ाद थियणु पोइ ॾुखियो आहे।
आदत काई बि हूंदी आहे नी पइजी जल्दी वेंदी आहे पर हुनखे पोइ कढणु ॾुखियो हूंदो आहे। जेकॾहिं वीचार शक्ति ऊचे दर्जे जी अथई त कुझु बि नामुमकिन कोन्हे। सची ॻाल्हि आहे नी, वीचार शक्ति ऊची रखूं त पोइ कुझु बि नामुमकिन कान्हे, सभु करे था सघूं असां। अॻु में ई चवंदासीं हे कमु मां कीअं करे सघंदसि त न ज थींदो, पर वीचार शक्ति ऊची रखूं न सभु थियनि, करण वारो उहो आहे, उन खे अॻियां कयूं त पोइ सभु थी वेंदो। सफलता जी कुंजी आहे सच जो आधार, पक्को इरादो, सख़्त महिनत, अटल विश्वास। ये सफलता जूं कुंजियूं आहिनि। सच जो सच जो आधार, आधार, पक्को इरादो, पक्को इरादो, सख़्त महिनत, महिनत। अटल विश्वास। महिनत बि कंदा अचूं, विश्वास बि रखूं ऐं सच ते बि बीठल हुजूं त पोइ सफल आहियूं असां हर कंहिं में। जाग उथ, हलंदो हल, जेसि ताईं पंहिंजी मंज़िल ते नथो पहुची तेसि ताईं न बीह। तेसि ताईं बीहूं ई न, हलंदा ई हलूं, पंधु न छॾियूं जेसि ताईं मंज़िल ते नथा पहुचूं असां। भले थकिजऊं, थाॿड़जऊं, हिन में ईंदो अथव, भले थकिजी थाॿड़जी वरी वरी उथ ऐं पंधु पव, हिमत न आहे। हे प्रभु, मूंखे असत खां सत जे तरफ़, अंधेरे खां रोशनीअ जे तरफ़, मौत खां अमर ज़िंदगीअ जे तरफ़ वठी हल। इहा हुनखे प्रार्थना करणी आहे, सच जे तरफ़ ऐं रोशनीअ जे तरफ़ ऐं मौत मां कढी ऐं अमर ज़िंदगी। हिन राह ते हलंदासीं त सभु मिली वेंदो। हुन जे ॾिनल राह ते बसि हलंदा आहियूं। भॻवान जे भॼन, भॻवान जो भॼन, भक्तीअ ऐं शेवा में कॾहिं ढापजी न पओ। उन बुख खे लाॻीतो वधाईंदो हल। कॾहिं ढापजी न पऊं, जेतिरी कयूं एतिरी थोरी लॻे, जेतिरी कयूं एतिरी थोरी लॻे। भक्ति, भॻवान जो भॼन ऐं भक्ति, जेतिरी असां वधाइण चाहियूं एतिरी वधाए था सघूं असां। भक्तीअ खे भोग ई न पवे, साईं लालाराज चई विया आहिनि, भक्तीअ खे भोग ई न पवे। कॾहिं कंहिं चयो आहे त हाणे भक्ति पूरी थी वई, जेतिरी करणु चाहियूं एतिरी करे था सघूं। बोलो सतगुरु देव भगवान की जय। ॼाणी वाणी न मूर्ख मनड़ा, सतगुर सामूं मोड़। ॼाणी वाणी न मूर्ख मनड़ा, सतगुर सामूं मोड़। सतगुर सामूं मोड़ न प्यारा, माता सामूं मोड़। सतगुर सामूं मोड़ न प्यारा, माता सामूं मोड़। ॼाणी वाणी न मूर्ख मनड़ा, सतगुर सामूं मोड़। ॼाणी वाणी न मूर्ख मनड़ा, सतगुर सामूं मोड़। सतगुर धोबी दिल खे धोए, साबुण थई सतनाम। सतगुर धोबी दिल खे धोए, साबुण थई सतनाम।
नाम। जन्म जन्म जी मैल निवारे, जन्म जन्म जी मैल निवारे, तैखे दिया जोड़ जानी जानी। मैं मूर्ख मनड़ा सतगुर खामो जोड़ जानी जानी। मैं मूर्ख मनड़ा सतगुर खामो जोड़। सतगुर दर जी सगो सब्र जो सुई खड़ी कथा। सतगुर दर जी सगो सब्र जो सुई खड़ी कथा। सूरत सजन जी बेई सुबेतो, सूरत सजन जी बेई सुबेतो, गाड़ी थारे जोर जानी जानी। मैं मूर्ख मनड़ा सतगुर खामो जोड़ जानी जानी। मैं मूर्ख मनड़ा सतगुर खामो जोड़। सतगुर खामो मोर न प्यारा माता खामो मोर। सतगुर खामो मोर न प्यारा माता खामो मोर जानी जानी। मैं मूर्ख मनड़ा सतगुर खामो मोर जानी जानी। मैं मूर्ख मनड़ा सतगुर खामो मोर। सतगुर कष्ट कटे थे फल में मस्तक थामे से। सतगुर कष्ट कटे किन तो फल में मस्तक थामे से। जानी जान हार गुरु कई जानी जान हार गुरु तई। तैखे दिया जोड़ जानी जानी। मैं मूर्ख मनड़ा सतगुर खामो जोड़ जानी जानी। मैं मूर्ख मनड़ा सतगुर खामो जोड़। आई बाप है कुटुब कबीलो, सतगुर सही पैलाज। भाई बाप कुटुब कबीलो, सतगुर सही पैलाज। चरणन में रख साओ गुरु दे, चरणन में रख साओ गुरु दे। सदा दुनिया जा छोड़ जानी जानी। मैं मूर्ख मनड़ा सतगुर खामो जोड़ जानी जानी। मैं मूर्ख मनड़ा सतगुर खामो जोड़। सतगुर खामो मोर न प्यारा माता खामो मोर। सतगुर खामो मोर न प्यारा माता खामो मोर जानी जानी। मैं मूर्ख मनड़ा सतगुर खामो मोर जानी जानी। मैं मूर्ख मनड़ा सतगुर खामो। शीला दर दर बेटे की करन सलाम। साईं नैना राम जो साईं लाला राज। दर दर बेटे की करन सलाम। साईं नैना राम जो साईं लाला राम। देवराही तू बन गुलाम, देवराही तू बन
राज साईं लेणा राम चओ साईं लाला राज दर दर रातू मन जो माणो तेरा तू मन जो माणो मल बणजी हथ करे राणो मल बणजी हथ करे राणो प्रेम पातो मीरा श्याम साईं लेणा राम चओ साईं लाला राज प्रेम पातो मीरा श्याम साईं लेणा राम चओ साईं लाला राज कर लेणा राम चओ साईं लाला राज कर बिटकी करे न सलाम साईं लेणा राम चओ साईं लाला राज राम चओ साईं लाला राज रहे तो प्यासी जल में मीन रहे तो प्यासी मथुरा काशी बिटकी तो मथुरा काशी अंदर तुझे आत्म राम साईं लेणा राम चओ साईं लाला राज अंदर तुझे आत्म राम साईं लेणा राम चओ साईं लाला राज लेणा राम चओ साईं लाला राज बिटकी करन सलाम साईं लेणा राम चओ साईं लाला राज साईं लेणा राम चओ साईं लाला राज अंदर दिलदार वसे तो मन अंदर दिलदार वसे तो मन अंदर मन ठार वसे तो मन अंदर मन ठार वसे तो अंदर था खोल तमाम साईं लेणा राम चओ साईं लाला राज अंदर था खोल तमाम साईं लेणा राम चओ साईं लाला राज साईं लेणा राम चओ साईं लाला राज अंदर बिटकी करे न सलाम साईं लेणा राम चओ साईं लाला राज साईं लेणा राम चओ साईं लाला राज सतगुर दर दो बण तूं प्यासी सतगुर दर दो बण तूं प्यासी कटजे जी करम चौरासी कटजे जी करम चौरासी गुर चरणन में चारई धाम साईं लेणा राम चओ साईं लाला राज गुर चरणन में चारई धाम साईं लेणा राम चओ साईं लाला राज दर दर बिटकी करन सलाम साईं लेणा राम चओ साईं लाला राज आई तू बण न गुलाम आई तू बण न गुलाम साईं लेणा राम चओ साईं लाला राज साईं लेणा राम चओ साईं लाला राज साईं लेणा राम चओ साईं लाला